घर में तनी मोट रोटी हो गईला पर मेहरारू से झगड़ा वाला मर्द लोग के हम बता दी कि बहरी में बर्गर खाए खातिर हतवत गो मुँह बाले बाकी घर में तनी मोट रोटी नहीं खाई जात है तेरी की। तू जानो तारू आजकल कैसन मेहरारू चाही तनी बताई। आजकल मेहरारू ऐसन चाही कि मर्द सूत के आ मोबाइल चलावे आ मेहरारू कहे कि रौरा जौन मन करे फेसबुक व्हाट्सएप इंस्टाग्राम कुछ चलावे के मन करे चलाई आ हमरा पैर दबावत तनी। तू जानो तारू आजकल कैसन मेहरारू चाही तनी बताई। आजकल मेहरारू ऐसन चाही कि मर्द सूत के आ मोबाइल चलावे आ मेहरारू कहे कि रौरा जौन मन करे फेसबुक व्हाट्सएप इंस्टाग्राम कुछ चलावे के मन करे चलाई आ हमरा पैर दबावत तनी। जब मेहरारू रुसेले तो मर्द बेचारा 2-4 हजार खर्चा कई के पछताला कि अभी कम बा। आ जब मर्द रुसेला मेहरारू ओकरा के बस एक ही चुमा पर मना लेली सब। हम तो सोचले रहनी है कि सरकारी स्कूल के टीचर होके लइकन के अच्छा से पढ़ाई लिखाई अच्छा बुद्धि ज्ञान दे संस्कार दे। बाकी हम सपनों में कबो ही ना सोचले रहनी है कि हमनी मास्टर के काम रह जाई दारू के पियकड़न के पकड़वावल आ शीशी बोतल घूम घूम के गली गली में बीनल। हाय रे जमाना, हाय रे सरकार। जब कुत्ता चहेटेला तब बुझाला कि जिंदगी में कितना तेज दौड़ के भागे के चाहिए। एक पल मोबाइल आदमी छोड़त नहीं खे, यहाँ तक कि लैट्रिन में लेके चल जाता। जब गोड़ में झिनझिनी उठता तब लोग कहता अरे हम तो लैट्रिन में बैठल बनी अभी ले हगबे ना कोई नहीं। देखो सोना मोना तोहरा के दिल में बसौले बानी तो शांति से दिल में रह। साइड में आके सांस नली मत दबाओ, हमारा सांस लेवे में दिक्कत होता। एह धरती पर समझावे वाला लोग तो बहुत बा, बाकी थोड़े देर रहुआ LIC एजेंट के साथ में बैठ के देखी, वो इतना विधिवत समझा दी लो कि रउरा जियाला से अधिक मुआला में फायदा बा। पैसा जमा करी आ मर जाई। बड़े बड़े शहर में जब आदमी दवाई के मेडिकल पर जाला तब दवाई के नाम धक मांगेला। हमनी की है के लोग डॉक्टर साहेब हौ ललकी पियरकी कलरवा के दवाइया दी ना, ओकरा से बहुत आराम रहे।